सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 नवंबर बाल दिवस हे। चाचा नेहरू के जयंती, उनकरा सत सत नमन। राहुल गांधी जातीय गणना के मांग हर जगह कर रहलन हे। दिवाली में होयल 3.75 लाख करोड़ के खुदरा कारोबार। अब डाक विभाग बाँटत पुलिस विभाग के चिट्ठी पतरी, 60 करोड़ रुपया के होयत बचत। 1100 ट्रक कोयला कंपनी के बजाय पहुंच गेलक मंडी। कैमूर के धब पोखर में नेहाय के दौरान डूबे से एक्के परिवार के 4 लइकन समेत 5 गो के हो गेल मौत। उत्तर काशी में सुरंग में फंसल मजदूर सभे के निकाले के प्रयास जारी। न रहलन मगही के एगो मजबूत स्तंभ डॉक्टर रामनंदन। गाजा के सबला बड़गर अस्पताल शिफा भीर चल रहल है भीषण लड़ाई। नेपाल सरकार लगौलक टिकटॉक पर प्रतिबंध। सोमालिया में भारी बारिश से आ गेल बाढ़, जेकरा में 31 आदमी के हो गेल मौत। लंदन पुलिस पर आरोप लगावे वाली गृह मंत्री सुएला ब्रेवमैन के कर देवल गेल बर्खास्त। बोधगया में बोधि वृक्ष के नीचे कैल गेल विश्व शांति के कामना। मगध मेडिकल कॉलेज के सर्जरी वार्ड में गिरल छत के प्लास्टर, मरीज के एगो परिजन हो गलन घायल। लइकन के पैराशूट गिरे से केदारनाथ मार्केट फल मंडी आढ़त में लग गलक भीषण आग। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई क्रिकेटर गैरेथ 6 बॉल में लेलन 6 विकेट। इटली के हरा के कनाडा जीतल बिल्ली जीन किंग्स कप। ई कप ई पहली बार जीतल है। कल विश्व कप के सेमीफाइनल में भारत के न्यूजीलैंड के साथे होए भिड़ंत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।